जावा न रे बाबू, दाई कस ला धर ला, प्रयागराज गंगा जी में ठंडा करके आ जाहा। हम कहाँ ओतेक दूर हे जाबो गा, कभू गे नी हन तेन हा। ए दे राजिम म घलो तो कतको आदमी ठंडा करथे, इहें ठंडा कर देथन ना। अरे करत होही गा, फेर गंगा जी हमर पुराना पुरखा पहर के तरन तारनी हे, उहें लेग अउ कहूँ झन लेग। ले ओ जलेश्वर ला धर ले, अउ मोर भांचा दुर्गेश ला धर ले, अउ दाई के भांचा ला धर ले, चारों कोई जावा। हव ले, आजे जावत हन। देखव रे भाई, उहाँ भीड़ भाड़ बहुत रहिथे, चोरी चकारी झन होवय, अपन पइसा कौड़ी देख के रखहू। हाँ, बने तो कहत हे, संभाल के रहे ल पड़ही। ए राजा, दुकान पड़तिस त रोके रहिते रे भाई, भारी टाइम के प्यास लगत हे, गुटखा उटखा घलो खा लेतेन, ओखर बाद निकलतेन। दे त कका, चार ठन आस्की अउ दू ठन पान पराग अउ तीन ठन पानी पाउच दे दे। ए नदिया कहाँ गे हे कका? ए नदिया ह नवागढ़ टेमरी होते हुए सीधा जाके गंगा जी में मिले हे। हाँ। हाँ। ए दे गंगा जी में जाके मिले हे कहत हे, फेर कहाँ उहाँ जात रहिबो, इहें कर देथन ठंडा। अरे हम नहीं जान भैया, दाई कस ला ठंडा करना हे, बाबू जानही त हमरे अस ला ठंडा कर दिही। अरे तैं काबर अतेक डराथस, ओह कहाँ जानही? अरे नहीं जान ना यार, जानही त मोला घर ले हेर दिही। अरे त बिकट डराथस, ओही तो जाके मिले हे, चल अपन धारे धार चल दिही। ले जा दाई, पितर पाख बर आबे। अरे ए दे निपोर, आधा दूरी हम ठंडा करवा देव, अब जल्दी जाबो, जान नहीं डरही। त काबर चिंता करथस निपोर, तोर बाबू दे तन पैसा बाँचे हे ना? हाँ बाँचे थे, फेर कैसे करबो? ओतेक दूरिया लायन कोनो में सुघर खाए नहीं मिले। अब धरेन पैसा त आनी बानी खाबो, पैसा ला सिरवाना हे छे। हाँ बने त कहत हस, पैसा बाँची जान डरही। चला। ए राजा। का हो गए? ओ दे भट्ठी हे, चार ठो लेथन, एकट ठा मारबो। हाँ यार, अवई जवई में भारी कनिहा पिरात हे। थकासी घलो लगत हे, नींद ल काटही। ले ला त फेर। खुश रह, खुश रह। बने आ गे हवा? ठीक है, बने है। थके बीते हो जाओ, आराम करो। ले मोला छुट्टी देवा संगवारी, जाना तो हे, अड़बड़ दूरिहा जाना हे। तहूँ 15-20 साल बाद आए, तभो निपोर एको रात नहीं रुकत हे। ए दही मोर छोटे गुड्डू, एही धर के गे रहे दाई कस ला गंगा जी। ए तोरे लइका ए? एमन तो मोरे गाँव के नदिया में ठंडा करके आए हे। ए सारा कहाँ लाके फंसा दिस रे? पैसा, पैसा, पैसा कहाँ? बाचे पैसा ल दे। बाचे पैसा ल दे कहत हँव त। ओला त हमन खा पी के सिरवा देन गा। तोला मैं उहाँ खाए बोजे बर भेजे रहे।